दोस्तों अॼु जी अपडेट में तव्हां सभिनी पहिरीं प्यारनि खे ख़ुशि आमदीद। अॼु मेगा सोप सीरियल रियासत जी नई अपडेट तव्हां सां शेयर कंदासीं। हलूं था अपडेट जी तरफ़। बहितरीन अपडेट्स आई आहे जेका अॼु तव्हां सां शेयर करण वारा आहियूं। दोस्तों अॼु छंछर जे ॾियारे जेका खजूर साहब शूटिंग जो वाइदो कयो हुयो, अॼु शाम ताईं खजूर साहब फाइनल करे क्लियर करे ॿुधाईंदो त हुन शूटिंग जो स्टार्टिंग कई सेट ते या न। कल्ह रस्ते में हुयो दोस्तों खजूर साहब ऐं ये बार बार पोस्टूं करे पियो तो दुआ कयो, दुआ जी अपील है। दोस्तों मां रस्ते में आहियां, खैर सां पुॼां ऐं अॼु मुंहिंजे ख्याल में शूटिंग जीअं स्टार्ट थींदी हाणे दोस्तों या नेक्स्ट एपिसोड में असां क्लियर करे ॿुधाईंदासीं त रियासत ड्रामे जी शूटिंग स्टार्टिंग में कहिड़ा कहिड़ा अदाकार आया ऐं कहिड़ा न आया। छो त हर ॻाल्हि स्टार्टिंग में हीरो भी ज़रूरु हूंदो ऐं ॿिया हल्का फुल्का अदाकार नवां नवोड़ अदाकार सभु ॾेखारिया वेंदा आहिस्ता आहिस्ता। जंहिंजो नंबर ईंदो वेंदो रियासत ड्रामे में तीअं तीअं सभिनी जा नंबर ईंदा वेंदा विच में। दोस्तों हक़ीक़त पुछो रियासत ड्रामो आज़म मंगल जो आहे, तव्हां मज़ाक न सम्झो। ही केतिरनि वारनि जो ड्रामो आज़म मंगल जो कोई हल्को फुल्को न हूंदो। ही नाले वारो अदाकार आहे आज़म मंगल ऐं हिन में तव्हां ईअं सम्झो त ही बहितरीनु ड्रामो हूंदो। बहितरीनु मां बहितरीनु मां हक़ीक़त चवां थो तव्हांखे, हीउ ड्रामो वॾो कामयाबियूं माणींदो ऐं कहाणी बि हिन जी अहिड़े हिसाब जी ॿुधाई वई आहे न जो सभिनी पुराणे ड्रामनि खे कटे वेंदी। हिन ड्रामे जी कहाणी, हिन ड्रामे जी कहाणी ॿियूं टियूं तव्हां सम्झी सघो था त 1 नंबर ते अचण वारी आहे। दोस्तों असांखे ॾींदा इजाज़त, थी सघे त असांजे यूट्यूब चैनल शायदि खुशो वर्क खे ज़रूरु सब्सक्राइब कंदा।